ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਮੈਂ ਸਵਾਤੀ ਸਕਸੈਨਾ ਪੰਜਾਬੀ ਖਬਰਾਂ ਵੇਖ ਰਹੇ ਆਪ ਸਭ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦੀ ਖਬਰ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰਾਂਗੇ ਪਰਿੰਗ ਨਜ਼ਰ ਹੈਡਲਾਈਨਸ ਤੇ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸਿਹਤ ਮੰਤਰਾਲੇ ਤੇ ਗ੍ਰਹਿ ਮੰਤਰਾਲੇ ਵੱਲੋਂ ਸਾਂਝੀ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਅੰਕੜੇ ਕੀਤੇ ਪੇਸ਼ ਕਿਹਾ ਭਾਰਤ ਵਿੱਚ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਕੋਰੋਨਾ ਦੇ 1139 ਮਾਮਲੇ 26 ਲੋਕਾਂ ਦੀ ਹੋਈ ਮੌਤ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਨੇ ਦੂਸਰੀ ਲਈ ਜਾਨ ਹਰਭਜਨ ਸਿੰਘ ਨਾਮੀ ਵਿਅਕਤੀ ਦੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਿੱਚ ਇਲਾਜ ਦੌਰਾਨ ਹੋਈ ਮੌਤ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਸ਼ਿਵ ਦੁਲਾਰ ਸਿੰਘ ਢਿੱਲੋਂ ਨੇ ਕੀਤੀ ਪੁਸ਼ਟੀ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਕਹਿਰ ਦੌਰਾਨ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦਾ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚੋਂ ਪਲਾਇਨ ਜਾਰੀ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਤੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦਾ ਵੱਡਾ ਇਕੱਠ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸਿਹਤ ਮੰਤਰਾਲੇ ਅਤੇ ਗ੍ਰਹਿ ਮੰਤਰਾਲੇ ਵੱਲੋਂ ਸਾਂਝੀ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਸਿਹਤ ਮੰਤਰਾਲੇ ਦੇ ਸੰਯੁਕਤ ਸਕੱਤਰ ਲਵ ਅਗਰਵਾਲ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਹੁਣ ਤੱਕ 1139 ਕੇਸ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਨੇ 26 ਲੋਕਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਪਿਛਲੇ 24 ਘੰਟੇ ਵਿੱਚ 106 ਤੋਂ ਵੱਧ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਮਾਮਲੇ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਨੇ ਅਤੇ 6 ਲੋਕਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋਈ ਹੈ ਲਵ ਅਗਰਵਾਲ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਨਿਮਹਾਸ ਨੇ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਕਹਿਰ ਕਾਰਨ ਮਾਨਸਿਕ ਮੁੱਦਿਆਂ ਦੇ ਹੱਲ ਲਈ ਟ੍ਰੋਲ ਫੀ ਨੰਬਰ ਲਾਂਚ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਕਿ ਪਿਛਲੇ 5 ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਵੇਂ ਕਿ ਕਣਕ ਖੰਡ ਨਮਕ ਕੋਲਾ ਪੈਟਰੋਲੀਅਮ ਆਦਿ ਪਹੁੰਚਾਉਣ ਵਾਲੀਆਂ 1.25 ਲੱਖ ਵੈਗਨ ਦਾ ਸੰਚਾਲਨ ਭਾਰਤੀ ਰੇਲਵੇ ਵੱਲੋਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਗ੍ਰਹਿ ਮੰਤਰਾਲੇ ਦੇ ਸੰਯੁਕਤ ਸਕੱਤਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਫਸੇ ਹੋਏ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਲਈ ਖਾਣੇ ਅਤੇ ਰਹਿਣ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਸ ਲਈ ਸੂਬਿਆਂ ਯੂਨੀਅਨ ਸੂਬਿਆਂ ਲਈ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੇ ਮਕਾਨ ਮਾਲਕ ਕਿਰਾਏ ਦੇ ਘਰਾਂ ਵਿੱਚ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਤੋਂ ਲੋਕਡਾਊਨ ਦੇ ਸਮੇਂ ਦੌਰਾਨ ਕਿਰਾਏ ਬਾਰੇ ਨਹੀਂ ਪੁੱਛ ਸਕਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਘਰ ਖਾਲੀ ਕਰਨ ਲਈ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਇੰਪਲੋਈਜ਼ ਨੂੰ ਨਿਰਦੇਸ਼ ਜਾਰੀ ਕੀਤੇ ਨੇ ਕਿ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਬੰਦ ਦੇ ਅੰਤਰਾਲ ਲਈ ਕਟੌਤੀ ਬਿਨਾਂ ਪੂਰੀ ਮਜ਼ਦੂਰੀ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਕਾਰਨ ਦੂਸਰੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਮ੍ਰਿਤਕ ਵਿਅਕਤੀ ਦਾ ਨਾਮ ਹਰਭਜਨ ਸਿੰਘ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਜੋ ਕਿ ਤਕਰੀਬਨ 65 ਸਾਲ ਦਾ ਸੀ ਇਹ ਵਿਅਕਤੀ ਹੁਸ਼ਿਆਰਪੁਰ ਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਸੀ ਇਸ ਵਿਅਕਤੀ ਦੀ ਮੌਤ ਸਰਕਾਰੀ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਹਸਪਤਾਲ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਿਖੇ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਦੀ ਪੁਸ਼ਟੀ ਡਿਪਟੀ ਕਮਿਸ਼ਨਰ ਸ਼ਿਵ ਦੁਲਾਰ ਸਿੰਘ ਢਿੱਲੋਂ ਨੇ ਕੀਤੀ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿਅਕਤੀ ਦੀ ਮੌਤ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਕਾਰਨ ਹੋਈ ਸੀ ਜੋ ਕਿ ਜਰਮਨੀ ਤੋਂ ਆਇਆ ਸੀ ਜਿਸ ਵਿਅਕਤੀ ਦੀ ਮੌਤ ਅੱਜ ਹੋਈ ਹੈ ਉਹ ਵੀ ਨਵਾਂ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਸੰਪਰਕ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀ ਜਾਣਕਾਰੀ ਮੁਤਾਬਕ ਹਰਭਜਨ ਸਿੰਘ ਨੂੰ ਸ਼ੂਗਰ ਵੀ ਸੀ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਬਾਰੇ ਪ੍ਰਮਾਣਿਕ ਅਮਲ ਜਾਣਕਾਰੀ ਅਤੇ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਫੈਲਣ ਨੂੰ ਰੋਕਣ ਲਈ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਯਤਨਾਂ ਬਾਰੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਵਿਖੇ ਸਥਾਪਿਤ ਸਟੇਟ ਕੰਟਰੋਲ ਰੂਮ ਦੇ ਮੈਂਬਰ ਵਿਪੁਲ ਉਜਵਲ ਨੇ ਜਾਣਕਾਰੀ ਸਾਂਝੀ ਕੀਤੀ ਹੈ ਜਿਸ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਕਿ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਅਧਿਕਾਰਿਕ ਤੌਰ 'ਤੇ 38 ਕੋਰੋਨਾ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਮਾਮਲੇ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਨਾਲ ਨਜਿੱਠਣ ਲਈ ਹਰ ਸੰਭਵ ਕਦਮ ਚੁੱਕੇ ਨੇ WHO ਦੁਆਰਾ ਕੋਵਿਡ ਨੂੰ ਮਹਾਮਾਰੀ ਘੋਸ਼ਿਤ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਅਤੇ ਇਹ ਬਿਮਾਰੀ ਰਾਹੀਂ ਹੁਣ ਤੱਕ ਵਿਸ਼ਵ ਵਿੱਚ ਕੁੱਲ 5,75,444 ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸੰਕਰਮਣ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ 26,654 ਮੌਤਾਂ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਹਨ ਭਾਰਤ ਵਿੱਚ ਅੱਜ ਤੱਕ ਕੁੱਲ 867 ਲੋਕ ਸੰਕਰਮਿਤ ਹੋਏ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿੱਚੋਂ 25 ਲੋਕਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਅੱਜ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਸਾਰੀਆਂ ਰਾਜ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਨਿਰਦੇਸ਼ ਦਿੱਤੇ ਗਏ ਹਨ ਕਿ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਆਵਾਜਾਈ ਤੇ ਰੋਕ ਲਗਾਈ ਜਾਵੇ ਤਾਂ ਕਿ ਕੋਵਿਡ ਦੇ ਪ੍ਰਸਾਰ ਨੂੰ ਰੋਕਿਆ ਜਾ ਸਕੇ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਵਿਸ਼ਵਾਸ ਦਿਵਾਉਂਦੀ ਹੈ ਕਿ ਇਸ ਸੰਕਟ ਦੀ ਘੜੀ ਵਿੱਚ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੋਢੇ ਤੇ ਮੋਢਾ ਲਗਾ ਕੇ ਖੜੀ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਕਿਸੇ ਵੀ ਜ਼ਰੂਰਤ ਦੀ ਸੂਰਤ ਵਿੱਚ ਉਹ ਨਿਕਟਤਮ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਹੈਲਪਲਾਈਨ ਜਾਂ 112 ਹੈਲਪਲਾਈਨ ਤੇ ਸੰਪਰਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੁਣ ਤੱਕ ਕੁੱਲ 38 ਨਮੂਨੇ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਪਾਏ ਗਏ ਹਨ ਅੱਜ ਕੋਈ ਵੀ ਨਵਾਂ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਨਹੀਂ ਆਇਆ ਹੈ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਕਹਿਰ ਦੌਰਾਨ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦਾ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਪਲਾਇਨ ਜਾਰੀ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਨੂੰ ਹਰਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਰੋਕਣ ਦਾ ਮਾਮਲਾ ਗਰਮਾ ਗਿਆ ਕੀ ਹੈ ਪੂਰਾ ਮਾਮਲਾ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਸਾਡੀ ਇਸ ਖਾਸ ਰਿਪੋਰਟ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਗਵਰਨਮੈਂਟ ਇਨਕੋ ਰੋਕ ਨਹੀਂ ਰਹੀ ਔਰ ਵਹਾਂ ਸੇ ਟਰੱਕੋ ਮੇ ਪੈਦਲ ਆਪਣੇ ਵਹੀਕਲ ਸੇ ਆ ਰਹੇ ਹੈ ਬੈਠ ਕੇ
ਅਸੀਂ ਜੋ ਸਾਡੇ ਪਿੱਛੇ ਆਈ ਸਾਡਾ ਇੱਥੋਂ ਇੱਕ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਅੱਗੇ ਆਏਗਾ ਪਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਬੈਕ ਵੀ ਨਹੀਂ ਨਾ ਵੀ ਜੇ ਹਰਿਆਣਾ ਵਾਲੇ ਸਾਨੂੰ ਬੈਕ ਦੇਣਗੇ ਉਹ ਵੀ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਲੈ ਸਕਦੇ। पंजाब पुलिस पास कर दिया, हरियाणा की पुलिस वापस कर दिया, वहीं पे जाओ। पंजाब च कर्फ्यू कारण आम लोगों की जिंदगी तो हालों बेहाल हो चुकी है पर इसका सब तो वध असर प्रवासी मजदूरों उत्ते पै रहा है। कर्फ्यू कारण ना तो वह काम कार कर सकते हैं तो ना ही उन्होंने खाने को कुछ मिल रहा है। उन्होंने कोई अजिहा साधन भी नहीं कि वह आपो अपने घर तक सुरक्षित पहुँच सकन। पंजाब के वक् जिलों में वड्डी गिणती च प्रवासी मजदूर अपनी रोजी रोटी चलाने लिए आते हैं पर कर्फ्यू कारण उन्होंने कोई काम कार नहीं मिल रहा जिस कारण उन्होंने पैदल ही आपो अपने घर झाले पा दिए। तस्वीर पंजाब हरियाणा के बॉर्डर दियां ने जिथे सैकड़े प्रवासी मजदूर पंजाब ते हरियाणा पुलिस च तालमेल की घाट कारण इत्थे ही फस गए जिथे उन्होंने रोक दिता गया। इस मौके प्रवासी मजदूरों ने सरकार खिलाफ भड़ास कढ़ी कि उन्होंने मुकम्मल सहयोग नहीं दिता जा रहा। हम यूपी जा रहे हैं गोरखपुर। क्यों जा रहे हैं आप यूपी? यहाँ पर हमको खाने का दिक्कत हो रहा है सर। क्या प्रशासन पंजाब प्रशासन ने आपको खाने पीने की व्यवस्था नहीं है? अभी तक तो कुछ नहीं मिला है सर। अब कब से काम कर रहे हो यहाँ? हमको यहाँ हो गया साल भर, छह महीना करके गया था फिर आया हूँ चार महीना की हो गया था। आप क्या सोच के जा रहे हैं? अभी आपको जो पुलिस लेके जा रही है कहाँ पे लेके जा रही है? सर हमको गांव जाना है बस। यहाँ पे तो कुछ नहीं सुविधा, हम लोग भूखे मर रहे हैं। कल सुबह का खाना खाए हुए आज यहाँ पे रास्ते में खाना मिला है। अम्बाला वाला हरियाणा वाला दोनों मिल के लाए हैं। अम्बाला वाला हरियाणा वाला दोनों हरियाणा वाले लेकर आए हैं। यहाँ पुलिस भी अम्बाला का है, पाँच बजे से निकले हैं, रात से चल रहे हैं, जब से ये कहीं ठहरने नहीं दिया। बच्चे भी परेशान हैं, बाथरूम तक नहीं जाने देते हैं, बोले हैं इधर उधर खेतों से भाग जाएंगे। वापस हम यूपी ही का जाएंगे, वापस पंजाब को हो नहीं सकते। इसी रोड पे हम जान गंवा देंगे, इसी पे हम घर जाएंगे, वापस अपने यूपी को जाएंगे। आपको पुलिस ने कोई कोऑपरेट नहीं किया क्या? कोऑपरेट किया कोई? यहाँ की पंजाब पुलिस पास कर दिया, हरियाणा की पुलिस वापस कर दिया, वहीं पे जाओ। हरियाणा पुलिस वालों इन्हां प्रवासी मजदूरों लिए गुरुद्वारा मंजी साहब संभू समेत होर गुरुद्वारा साहबान च रहण ते लंगर की व्यवस्था की गई है। इस संबंधी हरियाणा पुलिस जिला अधिकारी ने कहा कि उन्होंने वालों प्रवासी मजदूरों लिए लुड़ींदे कदम चुके जा चुके हैं। हालांकि उन्होंने पंजाब पुलिस के अधिकारी इस गलों नाराजगी जाहिर की कि उन्होंने प्रवासी मजदूरों नहीं संभालिया। ये सब पंजाब के अलग अलग डिस्ट्रिक्टों से आ रहे, जैसे लुधियाना, राजपुरा, पटियाला, मोगा, तो फैक्ट्रियों में काम कर रहे हैं सब। ये इनको इनको हम सेल्टर होम में भेज रहे हैं गुरुद्वारा मंजी साहब। वहाँ है खाने वाने का अरेंजमेंट है, डॉक्टर भी है, सारा अरेंजमेंट है वहाँ पे। नहीं नहीं, पंजाब गवर्नमेंट इनको रोक नहीं रही और वहाँ से ट्रकों में पैदल अपने व्हीकल से आ रहे हैं बैठ के, तो ये टॉप लेवल पे बात हो रही है अभी, ताकि इनको वहीं से रोकिया जाए। उधर दूजे पासे पंजाब पुलिस के सीनियर अधिकारी मनप्रीत सिंह ने अपना पल्ला झाड़दे कहा कि उन्होंने बार्डर सील करने की हिदायत थोड़ा लेट मिली सी, जबकि मजदूर पहले ही हरियाणा पुज चुके सन। हालांकि उन्होंने पैदल आ रहे प्रवासी मजदूरों की आमदन लैके एक बेतुकी दलील दे दी कि पंजाब भी मजदूर जम्मू कश्मीर से हिमाचल चो आ रहे हैं जिन्होंने रोकया जा रहा है। उन्होंने कहा कि बॉर्डर उत्ते फसे मजदूरों का मामला दोवे सूबे की पुलिस वालों सुलझा लिया जाएगा। देखो जी, ये कोई इदा की कोई गल नहीं है, थोड़ा जहाँ जिम्मे दो बजे एक ऑर्डर आ गया भी हाँ भी ठीक है बॉर्डर सील कर दो, भी कोई मूवमेंट नहीं होगी। जी लेबर से जी पहले उधर इन्होंने मंजी साहब पहुँच चुकी थी, उन्होंने शायद काफ़ी क्राउड हो चुका है। साढ़े भी जी लेबर आ रही है पिछले जम्मू तो आ रही है, कोई हिमाचल तो आ रही है। असी तो जी जिन्हें भी साढ़े पिछले प्रॉपर नाके लाके सील हो चुका ने, ये हम थोड़ा इतने पता नहीं कि इशू उन रिजॉल्व कर रहे हैं किदा, ये जी एक मोटर ऑन करके ना थोड़ा प्रॉब्लम आ गई है, उन्होंने हौली हौली शॉर्ट आउट कर रहे हैं। बाकी इन्होंने समझा रहे हैं भी हाँ भी ठीक है, जी लेबर जितने हैगी उन्होंने उत्थे टिका दो, असं इधरों कोई नहीं आन दे रहे, तुम्हें भी हम पिछले बैग ना भेजो जो बेचारे उत्तर फूड या जो भी है उन्होंने किया जाए। असं जो साढ़े पिछले आई सा इतों एक बंदा नहीं अगे आएगा
दुनिया ते कहर मचा रहे कोरोना वायरस की मार तो जेलों अंदर बंद कैदियों ते हवालातियों नूं बचाउण दे मद्देनजर पंजाब सरकार वल्लों लए गए फैसले तहत अज रूपनगर जेल विचो 46 कैदी रिहा किए गए ने, जिन्हां विच 36 मोहाली दे सन, जबकि 10 दा संबंध रोपड़ नाल है। दस दईए कि माणयोग सुप्रीम कोर्ट वल्लों जारी हुक्मां तहत उच्च ताकती कमेटी वल्लों लए गए फैसले दौरान 7 साल तो घट सज़ा वाले कैदियों ते विच विचार अधीन चल रहे हवालातियों नूं घरों घरी भेज जेल अंदर भीड़ घट करन दे मंतव तहत संकट पैरोल अधीन कैदियों ते हवालातियों नूं 42 दिन दी पैरोल ते रिहा किया जा रहा है। ये अज जिहड़े हुणे छड्डे जा रहे, ये 36 छड्डे जा रहे, ये मोहाली वाले आ जिहड़े मोहाली जिले नाल संबंधित आ, जिहड़ां दे केस मोहाली तों मोहाली कोर्टां दे सीगे, ते इहनां नूं असीं इत्थों मानयोग DGP साहब दे हुक्म अनुसार इन्हां दे SSP साहब मानयोग SSP वालों इत्थे गड्डी भेजी गई है, KSI साहब भेजे गए बस च, ये उन्होंने उत्थे उन्होंने संबंधित थाणियां तक पहुँचा देंगे। तो बाकी जिहड़े 10 कैदी रोपड़ जिले दे आ, वह हुण उन्हां दी लिस्ट हो रही तैयार, वो थोड़ी देर चो भी छड़ दिते जाणगे। ट्रस्ट वालों कोरोना वायरस की बीमारी के चलद लॉकडाउन और करफ्यू करके पंजाब के लोड़वंद लोगों राशन मुहैया करवाने के लिए पहली खेप पंजाब के वक् वक् शहर रवाना कर दी गई है। ये राशन पंजाब 10 से 15 हज़ार परिवार को अगले 1-2 दिनों प्रशासन के जरिए सरबत का भला ट्रस्ट के जिलेवार दफ्तर की निगरानी में वंडिया जाएगा। इस संबंधी जानकारी साझी करते हुए डॉक्टर SP सिंह ओबराय ने पटियाला विखे अपने दफ्तर में दसिया कि ट्रस्ट की मीटिंग में यह फैसला किया गया कि प्रशासन के राही लोड़वंद लोगों की मदद की जाए। उन्होंने कहा कि पहली खेप 72 लाख की राशन समगरी वंडी जानी है, जिस 100 टन आटा, 20 टन दाल, 50 टन खंड, 20 टन चावल और हजारा की गिनती सैनेटाइजर शामिल ने। अज साढ़े सरबत भला चैरिटेबल ट्रस्ट पटियाला दे विच काफ़ी जरा समान साडा इकट्ठा हो गया, जरा असी ऑर्डर दिता सी, जिन्हां विच तकरीबन साडा 100 टन का आटा हैगा, जरा कि 5 किलो तो 10 किलो की पैकिंग विच हैगा, तो 50 टन के करीब साडी जिहड़ी है शुगर है जिहड़ी कि 50 किलो के बैग दे विच हैगी है। दालां जिहड़ियां साडियां ने वह भी कोई 20 टन साडी दाल जिहड़ी साडे कोल आ चुकी हुई है, तो इस तो अलावा चावल जड़े ने 20 टन चावल है वही साढ़े 5 किलो के पैकिंग दे है। तो यह सारा समान इतने इकट्ठा होकर तकरीबन सी जो 26 डिस्ट्रिक्ट ने पंजाब के, तो 4 पुलिस डिस्ट्रिक्ट है और 22 दूसरे डिस्ट्रिक्ट है, सारे डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं। कल अंडे साढ़े 3 गड्डिया जड़िया ने वक् वक् रूट के, एक मालवा कवर करेगी 8-9 डिस्ट्रिक्ट, दूजी साड़ी गड्डी जी इधरों निकल जाएगी इतों फतेहगढ़ साहब तो होंगी हुई रोपड़ नंगल उधरों हुशियारपुर साइड नवांशहर सारा करके ये कवर करेगी। तीसरी जी साड़ी गड्डी है वो लुधियाने तो होकर लुधियाना जगराओं जलंधर अमृतसर तरन तारण गुरदासपुर डिस्ट्रिक्ट ये सारा कवर करके, तो तकरीबन असं 2 दिनों में जरा सारा राशन है उत्थे पहुँचा देंगे। तो इस तो अलावा फिर साड़ियाँ जड़ियाँ डिस्ट्रिक्ट साड़ियाँ सारिया जड़ियाँ साड़ियाँ टीमां हैगियां साड़ियाँ सारे ट्रस्ट के ऑफिस है 25-25 30-30 या 40-40 साढ़े मैंबर है कई जगह पर, उन्होंने सारे ने लिस्टा तैयार की हुई ने, तो प्रशासन नाल मिल के सारा जिला कि उन्होंने वालों सानू सिक्योरिटी भी मिलनी है, पुलिस भी मिलनी, क्योंकि जिते राशन वंडन जाते एकदम लुट पै जाती है क्योंकि भुख नाल लोग बहुत तंग आए हुए हैं। जिला प्रशासन के हुक्मों के चलद SSP डॉक्टर संदीप गर्ग की अगवाई में पुलिस अधिकारियों ने झुग्गी झोपड़िया में रहने वाले लोड़वंद लोगों को राशन वंडिया। इस मौके उन्होंने कहा कि कोरोना वायरस के मद्देनज़र जिला प्रशासन वालों लोड़वंदा की मदद की जा रही है।
देश विच कोरोना वायरस तो लोगों नूं बचाउण लई भारत दे प्रधानमंत्री मोदी वल्लों 21 दिन लई देश नूं लॉकडाउन करन दे फैसले तों बाद जिथे प्रशासन वल्लों लोड़वंदा दे घरां दे विच जा के उहनां नूं राशन मुहैया करवाया जा रहा है उत्थे ही श्रोमणी अकाली दल दे वार्ड नंबर 29 दे सेवादार आगू सतविंदर सिंह सक्कू ग्रोवर रविंदर सिंह विंदा वल्लों गरीब लोगों तक खाण पीण वालियां चीज़ां मुहैया करवाईआं जा रहीआं ने। ਬੱਤੀ ਐਸ ਐਸ ਟੀ ਨਗਰ ਦੀਨ ਦਿਆਲ ਪਾਧੇ ਨਗਰ ਤੋਂ ਇਹ ਰਾਸ਼ਨ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪੂਰੇ ਵਰਲਡ ਦੇ ਵਿੱਚ ਆਈ ਪਈ ਹੈ ਔਰ ਇਹ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ 'ਚ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਵਾਰਡ ਵਾਸੀਆਂ ਦੇ ਔਰ ਪਟਿਆਲੇ ਵਾਸੀਆਂ ਦੀ ਜਿੰਨੀ ਵੀ ਸੇਵਾ ਵੱਧ ਹੋਈ ਅਸੀਂ ਕਰਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹਾਂ, ਪਰ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਗਿੱਲਾ ਵੀ ਹੈ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜੀ ਕਲੋਨੀ ਬਹੁਤ ਗਰੀਬ ਹੈ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਵਾਰਡ 'ਚ ਆਉਂਦੀ ਹੈਗੀ ਹੈ। ਕੋਰੋਨਾ ਦੀ ਭਿਆਨਕ ਬਿਮਾਰੀ ਨੂੰ ਵੇਖਦੇ ਹੋਇਆਂ ਜਿਵੇਂ ਹੀ ਸਮੁੱਚੇ ਭਾਰਤ ਨੂੰ ਲੌਕਡਾਊਨ ਕੀਤਾ ਹੋਇਆ, ਇਸ ਦੌਰਾਨ ਜਿੱਥੇ ਸਰਕਾਰ ਅਤੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਲੋੜਵੰਦ ਲੋਕਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਉੱਥੇ ਬੀੜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਰਹਿੰਦੇ ਜਾਨਵਰਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਕਰਫਿਊ ਲੱਗੇ ਹੋਣ ਕਾਰਨ ਬੀੜਾਂ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਾਣ ਪੀਣ ਲਈ ਕੋਈ ਸਮਾਨ ਨਹੀਂ ਪਾਉਣ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਜਿਸ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਕੈਬਨਿਟ ਮੰਤਰੀ ਸਾਧੂ ਸਿੰਘ ਧਰਮਸੋਤ ਨੇ ਰਿਆਸਤੀ ਸ਼ਹਿਰ ਨਾਭਾ ਦੇ ਨਾਲ ਲੱਗਦੇ ਬੀੜ ਦੁਸ਼ਾਂਝ ਅਤੇ ਬੀੜ ਮਹਿਸ ਵਿੱਚ ਰਹਿ ਰਹੇ ਜਾਨਵਰਾਂ ਲਈ ਨਗਰ ਕੌਂਸਲ ਪ੍ਰਧਾਨ ਰਜਨੀਸ਼ ਮਿੱਤਲ ਸ਼ੈਂਟੀ, ਚਰਨਜੀਤ ਬਾਤਿਸ਼ ਆਦਿ ਅਗਵਾਈ ਵਿੱਚ ਟੀਮਾਂ ਬਣਾਈਆਂ ਜੋ ਨਿਰੰਤਰ ਬਾਂਦਰਾਂ ਨੂੰ ਫਲ ਰੋਟੀਆਂ ਅਤੇ ਪਸ਼ੂਆਂ ਨੂੰ ਹਰਾ ਚਾਰਾ ਪਾ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਸੰਸਾਰ ਭਰ ਵਿੱਚ ਵਿਆਪਕ ਪੱਧਰ 'ਤੇ ਫੈਲੇ ਹੋਏ ਕੋਰੋਨਾ ਵਾਇਰਸ ਦੇ ਵਿਆਪਕ ਪ੍ਰਸਾਰ ਨੂੰ ਰੋਕਣ ਵਾਸਤੇ ਸੂਬਾ ਅਤੇ ਕੇਂਦਰੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਵੱਖ ਵੱਖ ਆਦੇਸ਼ ਜਾਰੀ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ, ਜਿਸ ਅਧੀਨ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਸਮਾਜਿਕ ਦੂਰੀਆਂ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਣ ਦੇ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਆਦੇਸ਼ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੇ। ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵੱਖ ਵੱਖ ਵਿਭਾਗਾਂ ਵੱਲੋਂ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਵਿਆਪਕ ਪੱਧਰ 'ਤੇ ਪ੍ਰਚਾਰ ਵੀ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਆਪਸ ਵਿੱਚ ਦੂਰੀਆਂ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਣ ਦੀਆਂ ਹਦਾਇਤਾਂ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਇਸ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਧਾਰਮਿਕ ਅਤੇ ਸਮਾਜਿਕ ਅਤੇ ਰਾਜਨੀਤਿਕ ਤੌਰ 'ਤੇ ਸਾਰੇ ਹੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕੈਂਸਲ ਕਰ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੇ। ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਧਾਰਮਿਕ ਅਸਥਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਕੱਠ ਕਰਨ ਦੀ ਮਨਾਹੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਧਾਰਾ 144 ਅਧੀਨ ਸੂਬੇ ਭਰ ਵਿੱਚ 5 ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਵੱਧ ਇਕੱਠੇ ਕਰਨ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਸਾਰੇ ਆਦੇਸ਼ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਿਹਤ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖ ਕੇ ਜਾਰੀ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ, ਪਰੰਤੂ ਕੁਝ ਪ੍ਰਭਾਵਸ਼ਾਲੀ ਵਿਅਕਤੀਆਂ ਅਤੇ ਸੰਸਥਾਵਾਂ ਵੱਲੋਂ ਇਹਨਾਂ ਆਦੇਸ਼ਾਂ ਦੀਆਂ ਸ਼ਰੇਆਮ ਧੱਜੀਆਂ ਉਡਾਈਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਅਜਿਹੀ ਇੱਕ ਮਿਸਾਲ ਹੁਸ਼ਿਆਰਪੁਰ ਦੇ ਦਸ਼ਮੇਸ਼ ਨਗਰ ਵਿਖੇ ਸਥਿਤ ਇੱਕ ਧਾਰਮਿਕ ਅਸਥਾਨ ਦੇ ਅੰਦਰ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈ, ਜਿੱਥੇ ਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇ 5 ਵਿਅਕਤੀਆਂ ਤੋਂ ਵੱਧ ਇਕੱਠੇ ਹੋਣ ਦੇ ਨਿਯਮ ਦੀਆਂ ਸ਼ਰੇਆਮ ਧੱਜੀਆਂ ਉਡਾਉਂਦਿਆਂ ਹੋਇਆ ਵਿਆਹ ਕਾਰਜ ਕਰਵਾਏ ਗਏ, ਜਿਸ ਵਿੱਚ 5 ਤੋਂ ਵੱਧ ਵਿਅਕਤੀ ਇਕੱਠੇ ਹੋਏ। ਸਿਤਮ ਜ਼ਰੀਫੀ ਦਾ ਇਹ ਸੀ ਕਿ ਕਾਨੂੰਨ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਸੰਸਥਾਵਾਂ ਦੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਵੀ ਮੌਕੇ 'ਤੇ ਮੌਜੂਦ ਵੇਖੇ ਗਏ। ਇਸ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਇਹ ਸਾਰਾ ਵਰਤਾਰਾ ਨਿਰੰਤਰ ਜਾਰੀ ਹੈ। ਮੌਕੇ 'ਤੇ ਕੁਝ ਪੁਲਿਸ ਮੁਲਾਜ਼ਮ ਵੀ ਮੌਜੂਦ ਸਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀਆਂ ਧੱਜੀਆਂ ਉਡਾਉਣ ਦਾ ਇਹ ਸਾਰਾ ਖੇਡ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ। ਅਸੀਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਵੀ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਸਮਝਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਖੁਸ਼ੀ ਹੈ, ਕੋਈ ਗਮੀ ਹੈ, ਲੋਕ ਆਪਣੀਆਂ ਭਾਵਨਾਵਾਂ ਨਹੀਂ ਰੋਕ ਪਾਉਂਦੇ ਕਈ ਵਾਰ, ਪਰੰਤੂ ਫਿਰ ਵੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਹ ਬੇਨਤੀ ਹੈ ਅਤੇ ਸਖ਼ਤ ਹਦਾਇਤ ਵੀ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੇ ਨਾਲ, ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਜਾਨ ਦੇ ਨਾਲ ਅਤੇ ਆਮ ਲੋਕਾਂ ਦੀ, ਆਪਣੇ ਆਂਢ ਗੁਆਂਢ ਮੁਹੱਲੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਜਾਨ ਦੇ ਨਾਲ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਖਿਲਵਾੜ ਨਾ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਕਰਫਿਊ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਇਹ ਲੋਕਾਂ ਦੀ ਭਲਾਈ ਵਾਸਤੇ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਹੈ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੈਡੀਕਲ ਐਮਰਜੈਂਸੀ ਕਰਕੇ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜਾ ਧਿਆਨ 'ਚ ਲਿਆਉਂਦਾ ਸਾਡੇ ਮਸਲਾ, ਇਹਦੀ ਅਸੀਂ ਜਾਂਚ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਤੇ ਜ਼ਰੂਰਤ ਵੇ ਤੇ ਲੋੜੀਂਦੀ ਸਖ਼ਤ ਕਾਰਵਾਈ ਵੀ ਇਹਨਾਂ ਤੇ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਸੋ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਸੰਬੰਧ ਆ ਗਿਆ ਦੇਸ਼ ਦੁਨੀਆ ਦੀ ਹੋਰ ਖਬਰਾਂ ਵੇਖਣ ਲਈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਟਾਈਮ ਟੀਵੀ। ਧੰਨਵਾਦ।